अरे थे तो अजमल जी बीरा बांझड़िया कहीजो। अरे मने सुगन बलाऊ नहीं होया जियो, थे तो रे अजमल जी बीरा बांझड़िया कहीजो। मने सुगन बलाऊ नहीं होया जियो, खमा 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 रे द्वारका रा नाथ ने। बोला अजमल घरे अवतार की जय। जोरदार बोलनी चाहिए। मैं हमेशा प्रोग्राम में निकलूं, माताओं बहना खूब सेवा करे अठे यात्रियां री, और यांरी भावना देखता साथ रामदेव जी री कथा सुणा रियो हूं आपने 10 मिनट री। जयकार जोरदार होनी चाहिए। महिला रे वास्ते आप लोग ताली बजाओला के भक्ति री कोठी रे मायने, और तो मैं कठे नी देखी महिलावां कार्य करता, लेकिन इण भक्ति री कोठी रे मायने आया गया री सेवा करता इण जगह देखी। जोरदार तालियां होनी चाहिए, शानदार और जयकारा रे साथे। बोल अजमल घरे अवतार की। बोलियो क्यों न लागो, हे अजमाल जी ठाकुर साहब, वो तो होत है, लेकिन थारे संतान नहीं है। अरे थे निपुतिया हो, थारे पुत्र नहीं है, इण वास्ते म्हे पाछा जावां, थारा सुगन कुण लेवे? यदि थारा सुगना सूं म्हे जाता ना तो म्हारे खेत में अनाज नहीं होवे। अजमाल जी महाराज निराश हो गया। अरे आज गांव रा लोग, मैं गांव रो घणो ही ठाकुर हूं, घर रे मायने 100 मेंबर वेर, सबूं मोटो दादोजी वेर, बिनी हाले नहीं तो वो तो वो ही जाणे के बिन माथे कई बीते, हैं? घर में कोई 100 बर रो डोकरो वेर, बिने कोई पूछे के बूढ़ो है, पड़्यो बळण दो, कई नहीं। लेकिन बिने मन रा भाव तो वो ही जाणे, मन रा घाव वो ही जाणे कि एक दिन थार जेड़ो मैं ही होतो भाया। हैं? अजमाल जी कियो गांव रो ठाकुर हूं, लेकिन आज म्हारो लोग मुंडो भी नहीं देखणी चावे। मने मर जाणो चाहिए, मने कोई जीवणो अधिकार नहीं है। अजमाल जी महाराज। अजमाल जी महाराज रे नेत्र सूं आंसू धारा बरसे है और मेल रे मायने आवे तो राणी पूछे, हे राजन, आप निराश क्यों? हे राणी, मने कोई जीणे रो अधिकार भी नहीं है। जिण नगरी रे मायने मैं गांव रो ठाकुर हूं जठा रो, बठा रा लोग मारो मुंडो नहीं देखे। धिक्कार है मारे जन्म ने, मने मर जाणो चाहिए, कोई अधिकार नहीं मने। आपारे संतान नहीं है, इण वास्ते गांव रा लोग आपारो मुंडो नहीं देखे। राणी केवण लागी अजमाल जी महाराज ने कि निराश क्यों हो आप? अरे द्वारका जाओ, भगवान द्वारिकानाथ सूं मांगो, सब कुछ मिलेला आपने। कि हे राणी, मैं आगे छह बार जा चुका हूं द्वारका, पत्थर री मूर्ति, बठे कुछ भी नहीं है। अब की बार और जाओ। राणी बाजरी रा लाडू बणाया, बाजरी रा लाडू बणाया के भगवान रे भोग लगाईजो। तो अजमाल जी महाराज द्वारिका पहुंचे, धके पुजारी जार के, बैठ जा, बैठ जा बेटा, बैठ जा, हाथ मत कर। अजमाल जी महाराज द्वारका पहुंचिया। अरे पुजारी बता दे कठे द्वारिका रो नाथ रे। ए पुजारी बता दे कठे थारो अरे द्वारका रो नाथ। अजमल कूदी गजे दरिया में, अजमल कूदी गजे दरिया में, हरि मिलन के काज। अजमल कूदी गजे दरिया में, प्रभु मिलन के काज। रतन जड़ित सिंहासन सोवे, रतन जड़ित सिंहासन सोवे, सुश्री चक्र अजमल कूद गए दरिया में, हरि मिलन के काज। अरे खम्मा मारा बाप जी ने सब जग ध्यावे। अरे थे तो माथा रे ऊपर पाटी कीकर बांधी दियो, खम्मा मारा बाप जी ने सब जग ध्यावे। माथे ऊपर पाटी एक तो टाबरियो थारे, ए गर्भ सूं जनमसी रे। एक तो बाळकियो थारे गर्भ सूं जनमसी, अरे दूजोड़ो तो मैं खुद आऊंगियो। एक तो बाळकियो थारे गर्भ सूं जनमसी, अरे दूजोड़ो तो मैं खुद आऊंगियो। घणी घणी खमा म्हारा द्वारिका रा नाथ ने। अरे ओ दूजोड़ो कठे सूं आयो दियो, ओ दूजोड़ो कठे से आयो दियो। घणी घणी म्हारे कंवर अजमाल रा।